सिंध जो मशहूरु रेडियो ऐं टी जो फ़नकार तारिक चांडियो कुझु अर्सो बीमार रहण खां पोइ मेयर में लाॾाणो करे वयो एस एस न्यूज़ जे रिपोटर दरबान खोखर मूजिब संदसि जनाज़ नवाज़ शहीद आशिक़ हुसैन जतोई पारक में थी जंहिंमें सियासी समाजी अॻुवाणनि ऐं सभई शहरनि शिरकत कई मरहूम तारिक चांडियो शाह लतीफ़ सचल सरमस्त शेख अयाज़ उस्ताद बुखारी ऐं दादन फ़क़ीर समेत ॿियनि शाइरनि जी शाइरी ॻाए मक़बूलियत माणी